जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। जैसे कि आप मन के रिक्वेस्ट आए रहिस हवे, एक झन भाई ह मोर रिक्वेस्ट करे रहिस कि दीदी तेहा हमर छत्तीसगढ़ के बोबरा रेसिपी अपन चैनल के द्वारा दिखाबे अउ हमन ला बताबे कि ये कैसे बनथे। त बस ओ भाई के रिक्वेस्ट में अउ बहुत झन के रिक्वेस्ट रहिस, तेकर रिक्वेस्ट में आज मैं आप मन बर लेके आए हूँ बोबरा के रेसिपी। बोबरा ला हर जगह अलग-अलग नाम से जाने जाथे, जैसे हमर यहाँ एला चीला या मालपुआ के नाम से जाने जाथे, पर एला अधिकतर जो है बस्तर साइड या अलग साइड जो है बोबरा के नाम से जाने जाथे। त बोबरा ला पारंपरिक तरीका से कैसे बनाए जाथे, आज मैं आप मन ला बताहूँ। ओकर बर आप मन ला का का चाहिए, यहू ल बताहूँ। त सबसे पहली चावल ला जितना भी मात्रा में आप मन ला बनाना है, ओकर हिसाब से चावल ला रात भर भिगो देना है या 5 से 6 घंटा भिगो देना है। मैं 6 घंटा पहले चावल ला भिगो के रखे रहे हूँ। मैं एक गिलास चावल ले हूँ संगवारी हो, ओकर हिसाब से जितना भी आप मन ला बनाना है, ओकर हिसाब से आप मन चावल ला भिगो सकथो। त एला जो है चावल के आटा से भी बनाए जाथे, पर मैं ह चावल ला भिगा के बनात हूँ। पारंपरिक तरीके से चावल ला ही भिगा के बनाए जाथे। त ये चावल ला 6 घंटा पहले भिगो दे रहे हूँ, एला अभी पीस लेबो। त चलो संगवारी हो, चाउर ला पीस लेथन हमन ह बोबरा बनाए बर। अउ ये देखो, मैं सिलबट्टी में चाउर ला पीसत हूँ। चाउर ला मैं ह 6-7 घंटा पहले, जैसे कि आप मन ला पहले बताया, भिगा दे रहे हूँ। आप मन चाहो त रात भर भिगा सकथो। अउ बहुत ही आसान से ये ह, मतलब आसानी से पिसा जाथे सिलबट्टी में। आप मन चाहो त मिक्सी में घलोक पीस सकथो संगवारी हो। ये देखो कतेक जल्दी जे हे पिसा जात हे। मोर घर के मिक्सी जो है खराब हो गए हे, अउ पारंपरिक तरीका से अइसने ही सिलबट्टी में पीस के जो है बनाए जाथे, तेकर सेती मैं सोचेंव कि आप मन ला अइसने ही दिखात हूँ। अउ मोर घर के मिक्सी भी खराब हो गए रहिस, त चलो ये देखो सिलबट्टी में जो है पीस लेथन, अउ एकर बाद सबो चाउर ला अइसने पीस लेबो संगवारी हो। अउ ओकर बाद जो है आगे के तरीका ला मैं बताहूँ आप मन ला का का करना है, त अइसने सबो ला हमन ला पहले पीस लेना है। त ये देखो संगवारी हो, पानी डाल डाल के पीसे हो, त ये थोड़ा से घोल ह पतला हो गए हे। पतला मतलब ज़्यादा पतला भी नहीं है। एकर बर मैं ले हो एक कटोरी गेहूं के आटा अउ ले हो गुड़। त गुड़ ला हमन ह पानी में पहली घोल लेबो, काबर कि गुड़ में कंकड़ वगैरह आथे ना, आप मन ला पता है मार्केट के जे हे बाजार के गुड़ रहिथे, तेमे कुछ ना कुछ जो है रही जाथे, तेकर सेती हमला बढ़िया से एला पानी में घोल लेना है अउ छान के एला इस्तेमाल करना है। त देखो संगवारी हो, मैं ले हो एक कटोरी आटा, गेहूं के आटा। एमे आप मन ह चाहो त लौंग, इलायची, नारियल खोपरा भी डाल सकथव। त एला बढ़िया से गेहूं के आटा ल मैं ह मिला देथव एमे चाउर के पिसान में, अउ ओकर बाद जे हमन गुड़ ला पानी में घोरेन नी, तेला डाल डाल के बढ़िया से सानबो। त देखो संगवारी हो, अइसने गुड़ ला जे हे, गुड़ पानी ला डाल डाल के सानना है। अउ आप मन चाहो त गुड़ के जगह शक्कर के घलोक इस्तेमाल कर सकथव, पर गुड़ से बहुत अच्छा टेस्ट आथे, साथ में ओकर कलर बहुत अच्छा आथे। त गुड़ के एक बार यूज़ करके देखो आप मन ह, बहुत अच्छा लागे आप मन ला भी। त देखो संगवारी हो, बढ़िया से घोर देबो एला। अउ जहाँ मीठा वहाँ मक्खी तो आबेच करथे संगवारी हो। त ये देखो गुड़ ला देख के सब मक्खी मन भी पास पास में आवत हवे। त चलो संगवारी हो, ये बढ़िया से अइसने घोरना है। अउ हमर छत्तीसगढ़ में ये जे बोबरा रेसिपी हवे, तेला पितर पाख में बनाए जाथे संगवारी हो। त मोला बहुत रिक्वेस्ट करिस कि दीदी पितर पाख खत्म हो गए, तभो ले ते डाल ना एकर रेसिपी, अइसे कहिके। काबर कि हमर मन से जो है एकदम सही तरीका से नहीं बने, अइसे कहिके। त ये देख सही तरीका से मैं आप मन ला बतात हूँ, घोल कतना पन रखना है आप मन ला, ये आप मन देख सकथव। बिल्कुल अइसनेच रखना है, एकदम गाढ़ा रख दू तभो अच्छा नहीं बने, एकदम फीका रख दू तभो अच्छा नहीं बने। त बस संगवारी हो, अतकीच पन रखना है आप मन ला। त चलो, ये मोर घोल हो गए तैयार। एला 10 मिनट, कम से कम 10 से 15 मिनट रख देना है ढाक के रेस्ट करे बर। एकर से का होही, अच्छा से एहा फूलही। त ये देखो संगवारी हो, जब तक मैं आगी ल धरा दे रहे हूँ, आगी ल धराए के बाद मैं ह तेल डाल के कढ़ाई ला रख दे रहे हूँ। त अब हमर तेल ह घलो गरम होगे, त हमला का करना है, जतका भी साइज में बनाना है, छोटे बड़े, तेकर हिसाब से कलछी में डालत जाना है। कलछी, कटोरी, जेमे भी आप मन ला डालना है, डालत जाओ। यहाँ मैं छोटे से कलछी ले हूँ, तेमे मैं एक कलछी डाल डाल के एक एक ठन बढ़िया छोटे छोटे नान नान सुंदर सुंदर बनाहूँ संगवारी हो। अउ एला देख के लइका मन एकदम खुश हो जाथे, काबर कि नान नान गोल गोल बनथे। त बीच भर में आप मन ला डालना है, एती बेती कहूँचो नहीं करना है, एकदम बीच में सेंटर में जो है कढ़ाई हवे ना, आप मन रखत जाहू, आराम से ओ शेप आ जाही। अभी देखो संगवारी हो, एक कन सेकाही तहन ऊपर में हल्का गरम तेल ला डालत जाहू, तहन आराम से ह फूल जाही। अउ फूले के बाद जे है दूसरा तरफ आप ला पलट देना, उलट पलट के बढ़िया से ललियात ला सेक लेना है। मेन जो है एमे सेकई मेन हवे, काबर कि हमन चाउर पिसान के, चाउर के यूज़ करे हन अउ चाउर ला पीस के करे हन। त वैसे तो ज़्यादा मोटा नहीं है संगवारी हो, एकदम पतला पतला में बनात हूँ, काबर एक एक कलछी, नानचन कलछी में डालत हूँ, अउ ओकर हिसाब से फूलत घलोक हे। अउ ये आप मन देख सकथव, बहुत सुंदर कलर आ गे संगवारी हो, गुड़ के पाए के एकर कलर बहुत अच्छा आ गे हे। त चलो एला अलट पलट के अइसने सेक लेबो। अउ ये ह ऊपर से मस्त कड़क कड़क रहिथे अउ अंदर से एकदम नरम रहिथे संगवारी हो, सही में बहुत अच्छा बनथे। त चलो अइसने मैं ह सबो ला बना के तैयार कर लूहूँ। अउ बोबरा, ये देखो, बोबरा बनाए से पहले आप मन ला ये चीज़ के ध्यान रखे लगे, ओकर जो आप मन ह घोल बनाहो, वो एकदम सही बनना चाहिए। अगर घोल ह सही नहीं बनही, त सही तरीका से आपके बोबरा नहीं बने। अउ एक बात के ध्यान रखना है, जब भी आप तेल में डालो, त तुरंत ही आप ला हिलाना डुलाना नहीं हो, ऑटोमेटिक जो है ऊपर फूलही, अउ ऊपर में हल्का गरम तेल आप मन डालत जाओ, त फूल के ऊपर आ जाही। अउ ओकर बाद जो है आप मन ला बढ़िया से पलट के सेक लेना है, अलट पलट के। त आप मन देखत हो, बहुत आसान तरीका से मैं आप मन ला बहुत पतला पतला, नरम नरम अउ सुंदर सुंदर बोबरा बनाए के तरीका आप मन ला बता देंव। अउ इसने जो है सबो ला तैयार कर लेना है। बस यही टिप्स रहिस संगवारी हो। आप मन कह रहे हो कि टिप्स घलोक देबे दीदी, त टिप्स काही नहीं, यही हरे। कोई कोई जे बात है तेला अच्छा से ध्यान रखे लगथे, तेकर से जे बोबरा बहुत अच्छा बनथे। ते साइड में देखो, हमर सबो बोबरा बन के हो गए तैयार संगवारी हो। त चलो मैं आप मन ला सर्व करके दिखात हूँ। त संगवारी हो, एकर घोल जैसे कि आप मन ला मैं बताए हूँ, 1 गिलास में चावल ले हूँ, जेमे 1 कटोरी जो है गेहूं आटा ले हूँ, अउ मीठा अपन टेस्ट के हिसाब से। अउ आप मन चाहू त जैसे कि लौंग, इलायची या कोई भी नारियल बूरा, कोई भी आप चीज़ आप पसंद होही, वो सब चीज़ आप मन एमे डाल सकत हो। मैं एकदम सिंपल तरीके से बना हूँ, जैसे कि बनथे हमर पारंपरिक तरीका से, सिंपल से वैसने बना के आप मन ला दिखा हूँ। त ये आप मन देख सकत हो, एकदम बढ़िया फूले फूले बने हे। अउ ऊपर से ये ह जो है थोड़ा सा सख्त है, अंदर से नरम है, अउ बहुत ज़्यादा मोटा नहीं है, एकदम पतला है, अउ बस फूले हे, यही समझो आप मन ह एकदम पतला है। त यही सही तरीका हरे बोबरा बनाए के संगवारी हो। अउ एमे उड़द के दाल ला तको भिगो के डालथे, पर मैं उड़द के दाल जो है नहीं डाले हूँ भिगो के, भिगो के पीस के एमे डालथे थोड़ा से, त ओकर से टेस्ट अउ अलग आ जाथे। त बस मैं इसे सिंपल तरीका से बनाहूँ। आप मन ला कैसे लगिस मोर आज की वीडियो, मोर कमेंट बॉक्स में लिख के बताओ। नेक्स्ट वीडियो का आना चाहिए, जरूर कमेंट बॉक्स में लिख के बताओ। त चलो हमन करथन ये बोबरा ला खत्म, अउ एकदम बढ़िया लगत हे, मीठा लइका मन जो है खाए में मगन है अभी। त चलो संगवारी हो, मिलता मैं जल्दी आप मन से एक नया वीडियो के साथ, तब तक ले।